अस्सलाम वालेकुम नाज़रीन, KTN न्यूज़ में भलीकार आऊं रिजवान शेख। हेडलाइन जवान ॾिठियूं। बुलेटिन की शुरुआत में ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कंदासीं। छठे में हिकु उस्ताद ऐं 7 शागिर्दनि में कोरोना वायरस की तस्दीक बाद 2 स्कूल बंद कया विया। DO सेकेंडरी जो चवणु आहे त मिडिल स्कूल अरबाब वली मोहम्मद बबुर ऐं मिडिल स्कूल हबीब सूमरो खे बंद कयो वियो आहे। सिहत खाते जे फोकल पर्सन जो चवणु आहे त कोरोना जो शिकार उस्ताद ऐं शागिर्द घरनि में आइसोलेट आहिनि। ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कयो पिया नाज़रीन। छठे में हिकु उस्ताद ऐं 7 शागिर्दनि में कोरोना वायरस की तस्दीक थी आहे। छठे जे यूसी सौंडा जे 2 स्कूल्स में नाज़रीन हिकु उस्ताद ऐं 7 शागिर्दनि में कोरोना वायरस की तस्दीक थी आहे। 2 स्कूल्स के बंद किया वियो आहे, जॾहिं त नाज़रीन उस्ताद ऐं शागिर्द घरनि में आइसोलेट आहे। छठे में हिकु उस्ताद ऐं 7 शागिर्दनि में कोरोना वायरस की तस्दीक बाद 2 स्कूल बंद कया विया। DO सेकेंडरी जो चवणु आहे त मिडिल स्कूल अरबाब वली मोहम्मद बबुर ऐं मिडिल स्कूल हबीब सूमरो खे बंद कयो वियो आहे। सिहत खाते जे फोकल पर्सन जो चवणु आहे त कोरोना जो शिकार उस्ताद ऐं शागिर्द घरनि में आइसोलेट आहे। ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कयूं पिया। छठे में हिकु उस्ताद ऐं 7 शागिर्दनि में कोरोना वायरस की तस्दीक बाद 2 स्कूल बंद कया विया। छठे मां KTN न्यूज़ जो रिपोर्टर महबूब बिरोही टेलीफोन लाइन ते मौजूद आहे। जी महबूब बिरोही। कोरोना की मकामी मुंतकिली जा केस ॿीहर जेको आहे तेज़ी सां वधण लॻा आहिनि ऐं अॼु जेका नई सूरत डेवलपमेंट थी आहे उहो यूसी सौंडा में वधीक केस साम्हूं आया आहिनि, जंहिंमें जेका मिडिल स्कूल आहे अरबाब वली मोहम्मद बबर ऐं उमेद अली सूमरो जेका यूसी सौंडा में आहे, उन में 4 जेके ॿारड़ आहिनि शागिर्द आहिनि उन्हनि खे कोरोना पॉज़िटिव आई आहे, जंहिंखां पोइ उन स्कूल खे सील कयो वियो आहे, बंदि कयो वियो आहे ऐं उन्हनि 4 ॿारनि खे जेको आहे उन्हनि घरनि में होम आइसोलेट कयो वियो आहे। साॻी रीत साॻी यूसी जेका आहे सौंडा उनजी मिडिल स्कूल आहे हबीब सूमरो, उन्होंने हिकु उस्ताद जेको स्कूल जो हेडमास्टर आहे उन समेत जेके वधीक 3 ॿिया ॿारड़ा जेके आहिनि स्कूल जे शागिर्द आहिनि उन्हनि जी बि कोरोना टेस्ट पॉज़िटिव आई, जंहिंखां पोइ हबीब सूमरो ॿियो स्कूल आहे मिडिल स्कूल उनखे बि सील करे बंदि कयो वियो आहे। उन वारे सां मुंहिंजी ॻाल्हि ॿोल थी आहे DO सेकेंडरी नसीर मेमन सां। उन्हनि तस्दीक कई आहे त 8 केस हिकु उस्ताद समेत 8 केस 2 स्कूलनि में पॉज़िटिव आया आहिनि। 7 जेके शागिर्द आहिनि ऐं हिकु उस्ताद आहे जेका पोइ 2 स्कूलनि खे 2 हफ़्तनि लाइ सील कयो वियो आहे, जॾहिं त फोकल पर्सन आहे ज़िले ठठे जो सिहत खाते जो उनजो चवणु आहे त ठठे ज़िले अंदरि जेको आहे कोरोना जी मकामी के मुंतकिली जा केस वधी रहिया आहिनि। ख़ासि तौर ते जेका अरबाब वली जेका 2 स्कूल आहिनि सोडा यूसी जा उन्हनि में 8 केस पॉज़िटिव अचण खां पोइ सिफारिश कई वई तालीम खाते खे स्कूल सील करण सां गॾोगॾु बंदि रखण सां गॾोगॾु उन्हनि 8 ई जेके कोरोना पॉज़िटिव आयल जेके मुसाफ़िरीन खे घरनि में होम आइसोलेट कयो वियो आहे, जॾहिं त वधीक जेके कोरोना जी मकामी मुंतकिली जे हवाले सां केस जे हवाले सां जेका टेस्टनि जो सिलसिलो जारी आहे। जी वॾी महिरबानी महबूब बिरोही तफ़सील ॾियण जे लाइ।